समिति है और गणेश समिति के तरफ से 20 रुपया। उसके प्यारे प्यारे दोस्तों सेवानों बता के शुक्रिया अदा करता। और ओमन के फरमाइशी है बिना मात्रा, बिना मात्रा के गाबे कहाथे। हैं? हैं? का बोले? बिना मात्रा के। बस हो गए। चलो। बोल। सचिन के तरफ से। हैं? सचिन के तरफ से हमें 20 रुपए दिए हैं। उनको हाथ से बहुत बहुत धन्यवाद देता। हाँ, बिना मात्रा के थे। रातो, हाँ? दुनिया में देखेस, बिना मात्रा के गाना रही। हाँ? पैसा, पैसा। दुनिया में कोई बिना मात्रा के गाना रही देखेस? तो फोकट दिसे। हैं? अरे होही ता तो दिसे यार। तो कौन सा पुराण में है? कते पुराण में ज्यादा ज्ञान है? वाल्मीकि रामायण। वाल्मीकि में? हाँ। नहीं। तो तुलसीकृत? नहीं। तो कहाँ है? दीपक रामायण देखे? दीपक रामायण? हाँ। मैं नहीं देखे हूँ भाई। हाँ, ओमे ज्यादा ज्ञान है। अच्छा, अच्छा। मोर का गुटखा है रे, 40 रुपया ला काबर फिरोबे रे? गुटखा है? आय? चल फिर देख जल्दी। 40 रुपया में चार ठा मुटका ही रे। काबर फिरोबे दादा? हाँ, नितेश, नितेश जगत की ओर से हमारे छोटे जोकर को 20 रुपए पुरस्कार, उनको पार्टी की ओर से और मेरी ओर से मैं बहुत बहुत धन्यवाद देता। मिल गए जी? हाँ, ऐसा घड़ी मिल जाही। कैसे मिल गए? हाँ, ये दे दे, हे बे। हवे? ये दे तो हे बे। चल फिर सुना। इंदल, चार के सामने में अगर बैठ देबे तो ऊठ नहीं कहना चाहिए। चार के सामने में एक बात बोल देबे तो झूठ नहीं होना चाहिए। महफिल है, लमकेनी में कतका बैठे हैं दर्शक। हाँ। यहाँ गलत बात नहीं होना चाहिए। हाँ। इंदल। गलत बात में पेट पिराथे। हाँ, हाँ, पेट पिराथे। देख, हूँ कबे तो मात्रा। हाँ। हाँ कहत के मात्रा। कुछ भी बोलबे मात्रा लगथे। हाँ हो। हाँ, वो जान के गाना गा बिना मात्रा के, चल। आ कहत के तो मात्रा है। आ कहत के मात्रा। 40 रुपया है, कैसे करूं? आ लगत है? हाँ, एमे नहीं लगत है। नहीं लगत है? ये छोटे आय। आ, अस भा भा गत गा गा कल कत जब चाल रा। अस भा भा गत गा गा कल कत जब चाल रा। टक टक टब मठरा बठबा डकबा हबड़ा पाल रा। टक टक टब मठरा बठबा डकबा हबड़ा पाल रा। रुक, रुक, अच्छा। जी। बिना मात्रा के गाना हो गए। मात्रा लग गए। अरे यार, मात्रा नहीं लगे तो का हो गए? हाँ, तो मात्रा थोड़ी लगत है। तोर गाना में कोई अर्थ नहीं है। कैसे अर्थ? कोई भी कलाकार हर गाना बनाथे, हाँ। वो गाना के अर्थ रथे। अर्थ रथे। अते ये लमकेनी के मतलब बुद्धू बनाथस। कैसे? का काटा माटा, साटा माटा, माटा माटा, का माटा यार? हमारू का माटा है? हाँ, झर्रा दियो खाबे। देख ना, बुद्धू बना दे। कोई तोर गाना में कोई अर्थ नहीं है। कैसे अर्थ नहीं है? कैसे अर्थ? का अर्थ है? अरे भैया, मैं तोला कहत हूँ। कैसे कहत हस? आ, आ भाई, गीत गात गात जाबो कहाँ? कलकत्ता। टिकट काट के मोटर बैठ के एक बार रिवर्स कर, मैं समझहूँ। समझ में? हाँ, चल सुना। अस भा भा गत गा गा। गत गा गा कलकत्ता जब चल रा। टक टक तब मठरा बठबा देखबा हबड़ा पाल रा। टक टक तब मठरा बठबा देखबा हबड़ा पाल रा। ठीक, ये बिना मात्रा के गाना है। हाँ। तोर गाना में एक ठो मात्रा लगना चाहिए। मात्रा लगना चाहिए? हाँ, कौन सा मात्रा लगना चाहिए? कौन मात्रा? आ के। ले 80 रुपया दे। काबर? हाँ, बिना मात्रा में 40 रुपया तो मात्रा लगा, 80 नहीं लागे। ठीक है, मैं तोला 80 रुपया दूँ। हाँ। आ के मात्रा लगा। तो नहीं, देखा ना पैसा। पैसा दिखाऊं? पैसा में मत जा, पहले काम ओकर बाद दाम। चल सुना। आ लगत है। हाँ, हाँ, लगत है। आ, अस भा भा गत गा गा कलकत्ता जब चाल रा। टक टक टब मठरा बठबा देखबा हबड़ा पाल रा। रे बैठबे देखबे हेबड़ी पील रे। ए, रुक, शट अप। मैं जानता नहीं, ए, ए, ऐ, ओ, औ, सब मात्रा। आज वाई वाई गाता गाय। अब ते लगा डारबे, अंक के मात्रा लगा। यानी कि तोर के पैसा नहीं है। पहले अंक के मात्रा लगा। तो पैसा धरे हाथ। हाँ। असंग भंग भंग गतंग गंग गंग कलंग कतंग जब चाल रंग, टंग टंग कटंग बमट रंग बठंग बंग देख बंग हमडंग पाल रंग, अस बहा बहा गत गहा गहा कल कत जहा चाल रहा, टक टक टहा मट र बटहा देख बा हमड पाल रहा। दे। शाबाश। ए, साग भात खतम हो गए, चाह पानी मिलही आप। इंदल। हैं? ज्यादा चकलस नहीं करन। हाँ? जल्दी गम्मत दिखाना है। हाँ? वो हमर घर के लक्ष्मी ला बुला। कोन ला? ये हमर घर के लक्ष्मी ला बला ना इंदल।